सतगुर ज्ञान विचार बिना कोई बणता नाही माती, बणता नाही माती। मात पिता जन्म दे लिया, ना कर्मों के साथी। सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नाही माती, बणता नाही माती। विक्रम सेक्रेटरी 100 रुपए देते हैं, सेक्रेटरी साहब का धन्यवाद। अब सुनिए, कोई नया किस्सा भी सुना करो। मात पिता हो जन्म देणिया, ना कर्मा के साथी, सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नाही माती। आपके राजस्थान में जोधपुर पड़ता है, जोधपुर, वहां का राजा हुआ राजा जोधानाथ। उसके पांच लड़की। राजा ने पूछा अपनी बेटियों से, अरे छोरियो, किसके भाग का खाती हो? सारी बोली, बापू तेरे भाग का खावे हैं। छोटी लड़की न्यू बोली, पिताजी, इस दुनिया में सब अपने भाग का खाते। इस बात से नाराज होकर राजा ने छोटी लड़की की शादी कर दी एक नंगड़ फकीर, गरीब, साई लकड़हारा नाम था। था तो वो कदे राजा का बेटा, लेकिन बियाबान जंगल में माँ दिसोटा काटती काटती, लोगो, कहने का मतलब घर ना दर, माँ ना बाप, जंगल में रहा करता साई लकड़हारा, उसके साथ में शादी कर दी। छोटी लड़की को माँ ने दहेज में एक सोने का कंगन दे दिया। वो लड़की गरीब के ब्याह के आ गई, कहती अपने पति को कि जाओ, इस कंगन को बाजार में बेच के या गिरवी रख के कुछ खाने का आटा दाल लेके आओ, मैं चूल्हा बनाती हूँ, रोटी बनाऊंगी। लड़का साई लकड़हारा कंगन को गिरवी रख के आटा दाल लेके आया। उस लड़की ने चूल्हा बना लिया। न्यू बोली, लकड़ी लेके आओ। वो लकड़हारा जो लकड़ी काटा करता, उसी गठड़ी में ते कुछ लकड़ी लाके दे देता है। जैसे ही वे लकड़ी चूल्हे में जलाई, सारे घर में सुगंध फैल गई। क्यों? क्योंकि वे लकड़ी चंदन की लकड़ी थी। समझ गई। अपने पति को साथ में लेके बाजार में गई और जिस लाला जी के सालों ते वो चंदन की लकड़ी गेर के दो टेम की रोटी लिया करता, उस लाला जी को जाके बोली, इस लकड़हारे का हिसाब कर, मैं राजा जोधानाथ की बेटी हूं, या तो हिसाब कर, ना तो तन्ने जेल करवाऊंगी। लोगो, लाखां रुपए मिल गए। उस दिन कहती है कि मात पिता तो जन्म देण के, ना कर्मा के साथी, सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं माती। सुनिए के लिखा, के बताया। ये सतगुरु जी की आज्ञा के बिन रे, सतगुरु जी की आज्ञा के बिन कला सवाई हो से। धी बेटी के, धी बेटी के लेण देण ते मान बढ़ाई हो से, मान बढ़ाई हो से। ओ 11 बरस ते ऊपर रोगी अपने आप दवाई हो से। बखत पड़े पे काम लेण ने कष्ट कुमाई हो से, कष्ट कुमाई हो से। बखत पड़े पे काम लेण ने कष्ट कुमाई हो से, कष्ट कुमाई हो से। ए बिना कमाए न कुटुंब कबीला, बिना कमाए कुटुंब कबीला, और ना कोई गोती नाती। मेरे सतगुरु ज्ञान विचार बिना कोई, मेरे बणता नाही माती, बणता नाही माती। नाम था लड़की का, कि पिया जी देखो, मैंने अपने बाप को कहा था कि दुनिया में हर इंसान अपने कर्म का खाता है, समय से पहले भाग्य से ज्यादा कुछ नहीं मिलता। क्या कहता लकड़हारा? ए लकड़ी ढोवण खातर मन्ने सर करड़ा कर रखा था। परमेश्वर ने दुआ दिया, मन्ने जोखिम कर रखा था, जोखिम कर रखा था। ओ कमा कमा धन लोभीलाल का रे ठाडा भर रखा था। छण कंगन, अरे छण कंगन भी छुटा लिया, जो गिरवी धर राख्या था, गिरवी धर राख्या था। और छण कंगन भी छुटा लिया, जो गिरवी धर राख्या था, गिरवी धर राख्या था। ए फिर मर्दाना भेष बदल के, ए फिर मर्दाना भेष बदल के, ए लाले घूंघट घाती। मेरे सतगुरु ज्ञान विचार बिना कोई, मेरे बनता नाही माती, बनता नाही माती। बिना गुरु के ज्ञान नहीं होता। गुरु के बारे में बताया कि सतगुरु, ज्ञान, विचार, इनके बिना इंसान का कोई माती कोन्या। सतगुरु, ज्ञान माने बुद्धि, विचार सोच समझ के काम करने वाला, धैर्य से काम करने वाला हमेशा विजयी होता है। नंबर 3 में दादा ने सबके काम आने वाली बात बताई, ध्यान से सुनना क्या कहा। ए जो सतगुरु ने, जो सतगुरु ने परख लिया, ओ खोटा ना रहेगा। बीमार पशु और चतुर आदमी कद मोटा ना रहेगा, मोटा ना रहेगा। बीमार पशु और चतुर आदमी कद मोटा ना रहेगा, मोटा ना रहेगा। जो मालिक ने बढ़ा दिया, वो छोटा ना रहने का। और मेरी बहनों, जहाँ पतिव्रता का धर्म बण्या रहे, उड़े टोटा ना रहने का, टोटा ना रहने का। जहाँ पतिव्रता का धर्म बण्या रहे, उड़े टोटा ना रहने का, उड़े टोटा ना रहने का। जे टोटा आजा, बीर ने चाहिए। टोटा आजा, बीर ने चाहिए। बज्जर कैसी छाती। सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बनता नाही माती, बनता नाही माती। ओए कर्मा करके सब कुछ पा गया। कर्मा करके सब कुछ पा गया। जो किमे खो रखा था। बालकपण में डरया नहीं क्योंकि सब जंग झो रखा था। मेरे सब जंग झो रखा था। ए गुरु मान सिंह आगे मन्ने रे, गुरु मान सिंह आगे मन्ने सब दुख रो रखा था। लक्ष्मी चंद, श्री लक्ष्मी चंद तू काट लिए, तन्ने जैसा बो रखा था, जैसा बो रखा था। श्री लक्ष्मी चंद तू महिमा की, और सतगुरु ज्ञान विचार बिना के बनता नाही माटी, बनता नाही माटी।